जय माता दी भक्तों, आज नवरात्रि का दूसरा दिन है और हम मां ब्रह्मचारिणी के शक्तिशाली मंत्र का श्रवण करेंगे। मां ब्रह्मचारिणी ज्ञान, धैर्य और तपस्या की देवी हैं। नवरात्रि के दूसरे दिन उनका मंत्र सुनना और जपना विशेष महत्व रखता है। इस मंत्र को श्रद्धा और ध्यान के साथ करने से जीवन में बुद्धि, सफलता और सुख समृद्धि आती है। तो चलिए भक्तों, आज माता ब्रह्मचारिणी के मंत्र का पूरे सच्चे मन से जाप करें। दोस्तों, क्या आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है? अगर नहीं तो तुरंत ही कर लीजिए, क्योंकि हम रोजाना आपके लिए ऐसे ही पावरफुल मंत्र का जाप करते हैं। और हाँ, माता रानी के चरणों में आज एक लाइक जरूर करना। तो चलिए मंत्र का श्रवण करें। एक बार प्रेम से बोलिए, जय माता दी। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। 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 ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मां ब्रह्मचारिण्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ
ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं मा ब्रह्मचारिण्यै नमः।